जय श्रीकृष्ण बंधुगण भगवान श्रीकृष्णंकर जो दिव्य संदेशटी आलोचना करने को जाउछि ताको श्रद्धार सह शेष पर्यंत निश्चय शुणंतु। निजर कल्याण निजे ही करंतु। आम नितिदिनर जीवन रे काहेकि गीता आवश्यक? सत्तरे कोन गीता पढ़िबा शुणिबा कि जानिबा द्वारा आम जीवन रे किछि चमत्कारिता होइथाय? ए संपर्क रे दिव्य महात्मा मानकर वाणी को सरल भाव में आलोचना करने पूर्व आसंत प्रथमे जानिबा आदिगुरु शंकराचार्य द्वारा रचित भज गोविंदम रो दुईटी पद। प्रथम पदटी हेउछि भगवत गीता किंचित धीता गंगा जल लव कणिका पीता सकृदपि जेन मुरारी समर्चा क्रियते तस्य जमीन न चर्चा। जार अर्थ है जेउ मनुष्य अल्प टिकिए भगवत गीता पाठ करिछंती, जेउ मनुष्य टोपाए गंगा जल पान करिछंती एवं जेउ मनुष्य थरे मात्र मुरारींकर पूजा करिछंती तांको सहित जमंकर कौनसी प्रकार आलोचना होई न थाए। आ द्वितीय पदटी है गेयं गीता नाम सहस्रम ध्येयं श्रीपति रूपम अजस्रम नेयं सज्जन संगे चीतम देयं दिन जनय च वित्तम। गीतार श्रेष्ठता प्रमाणित करने को जाई आदिगुरु शंकराचार्य कहिले गीत गाइब तो केवल भगवत गीता गाइब, विष्णु सहस्र नाम सुनिब, ध्यान करिब तो श्रीपति को अहरह ध्यान करिब, मन लगाइब तो केवल साधु संतों संगरे लगाइब, आउ धन वितरण करिब तो अभावग्रस्तों को वितरण करिब। बंधुगण एठी गोटिए कथा कहिबाकु चाहे जगतगुरु आदि शंकराचार्य जे समस्त वेद वेदांत सांख्य दर्शन पुराण शास्त्र को आयत्त करथिले, सबूर गभीर तत्व को जानिबा सह निजे मध्य बहु शास्त्र रचना करथिले, तथापि से काहेकि केवल गीता अध्ययन करिबा पई जगत को परामर्श दैचंती? कारण गीता हेउछि सबु शास्त्रर सार, सबु धर्मर सार। गीता आड़े आमे थरुटिए मुह बुलाइबा मात्रे आम जीवनर समस्त अशांति दूर होई जाई थाए, सबु मानसिक चाप चली जाई थाए, शांति फेरी आसी थाए। सेथिपई अपेक्षा करिबाकू पड़े नाही, जीवन रे चमत्कार होई थाए। जानती ज्ञानी महात्मा माने कहिछंती गीता पढ़ी सही मार्ग रे जिए बाट चलंती, जे जीवन बितांती सही व्यक्ति को गीता माता एपरी अवस्था रे पहुंचाई देइथांती जे तांकर मस्तिष्क शंकरंकर मस्तिष्क परी होई जाए, सही व्यक्तिंकर हृदय बुद्ध देवंकर हृदय परी होई जाए, तांको हाथ राजा जनकंकर हाथ परी होई जाई थाए। से माने ज्ञान भक्ति आउ कर्मर शीर्ष देश रे पहुंची जाइथांती। एहा मनीषर सबु संशय दूर करी दुख नाश करी सुख बढ़ाइबा सह पूर्णता आड़कू नहीं जाए। केवल एही संसार रे नहीं, ए जीवन परे जे संसार को आम माननकू जीवाकू हेबो ता पाई पासपोर्ट मध्य गीता माता देई देई थांती। हाँ बंधुगण ए सबुर कारण एहाकू अन्य केही लेखि नाहंती कि कहि नाहंती। स्वयं परम ब्रह्म स्वयं विश्वपिता परम पितांकर मुख निसृत वाणी हे जा स्वयं पद्मनाभस्य मुख पद्मात् विनिसृता। ये एमिति एक दिव्य विद्या जहा सबु किछि नष्ट होई गला परे मध्य नष्ट होई न थाए, साक्षात ब्रह्म विद्या अटे ये। भगवान स्वयं कहिछंती जेउ माने गीता पढ़ी पारिबे नाही से माने जदि केवल भक्ति आउ श्रद्धार सह गीता को सुनिबे से माने मध्य एही मृत्यु संसार रु तरी जिबे। हाँ बंधुगण गीता माता ए संसार रूपी अरण्य रे बाट पाउन थिबा शांत क्लांत पथिक को अभय देई बल देई बाट कढ़ेई नियंती। अंधकार कूप भितरे पड़ी जाइथिबा मनुष्य को ज्ञानर आलोक देखाई ऊपर को उठाई आनंती। सत्य पथरे आग को बढ़िबा पाई प्रेरणा सत साहस मनरे भरी दियंती। जी केही हुअंतु जे कोनोसी समय हेउ जे कोनोसी समस्या हेउ
କୃଷି କ୍ଷେତ୍ରରେ କାମ କରୁଥାନ୍ତୁ କି ବ୍ୟବସାୟ କରୁଥାନ୍ତୁ କି ରାଜନୀତି କରୁଥାନ୍ତୁ କି ଦେଶ ସେବା କରୁଥାନ୍ତୁ, ଗାଡ଼ି ଚଲାଉଥାନ୍ତୁ କି ରୋଷେଇ କରୁଥାନ୍ତୁ, ସରକାରୀ ଚାକିରି କରିଥାନ୍ତୁ କି ବେସରକାରୀ ଚାକିରି, ସଙ୍କଟରେ ଥାନ୍ତୁ କି ଖୁସିରେ ଥାନ୍ତୁ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସବୁ ସମସ୍ୟାର ସବୁ ସମୟର ସମାଧାନ ଗୀତାରୁ ହିଁ ମିଳିଥାଏ। ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ମହାତ୍ମା ସ୍ୱୟଂ କୃଷ୍ଣ ଦ୍ୱାପାୟନ ବ୍ୟାସଦେବ ଲେଖିଛନ୍ତି, ଗୀତା ମାତା ହେଉଛନ୍ତି ଶରଣାଗତଙ୍କର ସବୁ କାମନା ପୂରଣ କରିପାରୁଥିବା ପାରିଜାତ ବୃକ୍ଷ ବା କଳ୍ପତରୁ ପରି। ପ୍ରପନ୍ନ ପାରିଜାତାୟ ତତ୍ରୈବତ୍ରେକ ପ୍ରାଣୟେ ଜ୍ଞାନ ମୁଦ୍ରାୟ କୃଷ୍ଣାୟ ଗୀତାମୃତ ଦୁହେ ନମଃ। ଗୀତା ରୂପକ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଅମୃତର ଦୋହନକାରୀ ହେଉଛନ୍ତି ନିଜେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ। ପୁଣି ମହାତ୍ମା ବ୍ୟାସଦେବ କହିଛନ୍ତି, ଶରୀରରେ ଲାଗିଥିବା ମଇଳାକୁ ଆମେ ସିନା ଜଳରେ ସ୍ନାନ କରି ସଫା କରିଦେବା, କିନ୍ତୁ ମନର ମଇଳାକୁ ଆମେ କିପରି ସଫା କରିବା? ସେଥିପାଇଁ ଗୀତା ରୂପକ ଜଳରେ ବୁଡ଼ି ମନ ବୁଦ୍ଧି ସବୁକୁ ଶୁଦ୍ଧ କରିବାର ଅଛି। ନହେଲେ ଯମଦଣ୍ଡରୁ ମୁକ୍ତି ପାଇପାରିବା ନାହିଁ, ନର୍କ କୁଣ୍ଡରେ ଆମକୁ ବୁଡ଼ିବାକୁ ହେବ। ତେଣୁ କୁହାଗଲା, ମଳ ନିର୍ମୋଚନଂ ପୁଂସାଂ ଜଳ ସ୍ନାନଂ ଦିନେ ଦିନେ ସକୃତ୍ ଗୀତାମ୍ଭସି ସ୍ନାନଂ ସଂସାର ମଳନାଶନଂ। ନାରୀ ହୁଅନ୍ତୁ କି ପୁରୁଷ, ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରିବା ପାଇଁ ପ୍ରେରଣା ଦିଅନ୍ତି ଗୀତା ମାତା। ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଓ ଦାୟିତ୍ୱ ସମ୍ପର୍କରେ ଚେତେଇ ଦିଅନ୍ତି। ବନ୍ଧୁଗଣ, ଗୀତା ଏମିତି ଏକ ଶାସ୍ତ୍ର ଯାହା ଶୋଇପଡ଼ିଥିବା ମଣିଷକୁ ଉଠାଇ ଦିଏ, ମନୁଷ୍ୟର ଆସୁରିକ ପ୍ରବୃତ୍ତି ବା ତାମସିକ ପ୍ରବୃତ୍ତିକୁ ନଷ୍ଟ କରି ତାଙ୍କ ଭିତରେ ଦୈବୀ ସମ୍ପଦ ବା ସାତ୍ତ୍ୱିକ ପ୍ରବୃତ୍ତି ବୃଦ୍ଧି କରାନ୍ତି, ଯାହା ଫଳରେ ମନୁଷ୍ୟ ଠିକ୍ ଭୁଲର ବିଚାର କରିପାରେ, ବିପଦ ବେଳେ ଧୈର୍ଯ୍ୟହରା ନ ହୋଇ ସବୁ ପରିସ୍ଥିତିର ସାମ୍ନା ସାହସର ସହ, ବୀରତ୍ୱର ସହ, ସତ ସଂକଳ୍ପର ସହ କରିଥାନ୍ତି। ସବୁବେଳେ ଭଗବାନ ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ହଁ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଯୋଗର ଶାସ୍ତ୍ର, ଯାହା ଧୀରେ ଧୀରେ ଆମ ଆତ୍ମାକୁ ନେଇ ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହ ଯୁକ୍ତ କରାଇ ଦିଏ ବା ଯୋଗ କରାଇ ଦିଏ। ଗୀତା ପଢ଼ିଲେ, ଶୁଣିଲେ ବା ଶୁଣାଇଲେ ଭଗବତ କୃପା ବର୍ଷା ହୋଇଥାଏ। ଭଗବାନଙ୍କର ଅତି ପ୍ରିୟ ହୋଇଥାନ୍ତି ସେହି ବ୍ୟକ୍ତି। ଆହୁରି ଅନେକ ମହିମା। ତେଣୁ ଆସନ୍ତୁ, ନିଜ ଦ୍ୱାରା ନିଜକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା, ନିଜ ଆତ୍ମାର କଲ୍ୟାଣ କରିବା, ନିଜେ ନିଜର ଶତ୍ରୁ ନୁହେଁ ମିତ୍ର ହେବା। ପ୍ରତିଦିନ 18 ଅଧ୍ୟାୟ 700 ଶ୍ଲୋକ ନ ହେଲେ ନାହିଁ, ଗୋଟିଏ ଅଧ୍ୟାୟ ନ ହେଲେ ନାହିଁ, ଗୋଟିଏ ବି ଶ୍ଲୋକକୁ ଯଦି ପଢ଼ିବା, ଶୁଣିବା, ଟିକିଏ ମନରେ ଚିନ୍ତା ବି କରିବା, ତେବେ ପରମ ପିତା ଆମ ପାଖ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବେ ନାହିଁ। ସର୍ବଦା ଆମ ପାଖରେ ରହି ଆମର କଲ୍ୟାଣ କରିବେ, ସବୁ ବିପଦରୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କରିବେ। ଆପଣଙ୍କର ଅଖଣ୍ଡ ବିଶ୍ୱାସ ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଆଜିଠାରୁ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ଗୀତା ପଢ଼ିବା, ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କିପରି ଚମତ୍କାରିତା ଆସିଛି। ଏହା ଭଗବାନଙ୍କ ନାମରେ ସତ୍ୟ ଅଟେ। ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ।